ये हमारा झांकी है सियाराम। हाँ, हाँ, अब रेडी हो ना, चलन। लक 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 करत हे दाई। तोर दुनो नैना वो दाई गजब खुले रा। ए लक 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 करत हे दाई, तोर दुनो नैना वो गजब खुले रा। आजा गा मोरे रामा, आजा गा मोरे रामा। मैं बोले रहेंव ना, सिग्नल मिलही तन बजाहूँ कहिके, ढेरियाथव। हाँ, सिग्नल मिलथे त जमा दे करो, बोले ल मत लागे। या कमिंग, you R fast. हाँ, ऐसा। हाँ। हाँसे करो तुमन, हाँ, तब सिग्नल मिलथे। तब समझो नहीं। तब में ढेरिया देथे मन ह। ताली बजाए के फायदा हे। अभी रात अतना हो गे, सरी रात ह, हैं, जम्हात हो, हैं नहीं, कोनो ल उंघासी लागे, ताली बजाहू ना, त उंघासी नहीं लागे वो, जम्हासी नहीं लागे। अउ लइका धरे हो ते मन एक दूसरे के पीठ ला जमा, बाजना चाहिए। त तुमन ढेरियाथो, ताकि वो सुतत रहिथे नहीं, झकनका के उठ जाए, परी पीठ ला दम ले। हाँ। आजा गा मोरे रामा, रामा, रामा। आजा गा मोरे रामा। ये दे दया करइया ला वो, ये दयालु कहिथे रामा, रामा, रामा। ये दे दया करइया ला वो, ये दयालु कहिथे रामा। ये दे कृपा करइया ला राम, ये कृपालु कहिथे राम। ये दे कृपा करइया ला राम, ये कृपालु कहिथे राम। आजा ए दे सियाराम। भगवान कन्हैया ओती रही सियाराम, एती ले भीम ते दूनों झन उरभेट्टा होगे कथे सियाराम। राम राम सीताराम। उरभेट्टा होइस न मौसी, भगवान कन्हैया कथे, ए जी, ए सुन तो, सुन तो, सुन तो कथे सियाराम। राम राम सीताराम। ये गठरी म बोहे हस ते का हरे कका कथे सियाराम। राम राम सीताराम। देख यार, मोर दिमाग खराब मत कर, तइसने मेरा दिमाग खराब हे, गदद गदद दे दूं, बता देथों कथे सियाराम। राम राम सीताराम। का के मारे हम मरत हन तोला अरियर उतरे कथे सियाराम। राम राम सीताराम। या हमर भाई बर लड़की नी मिलत हे तोला हरियर उतरे हावे कथे सियाराम। राम राम सीताराम। तोर भाई बर लड़की नी मिले त मोला बता ना जी, महूं त एक झन ब्राह्मण हों, कइसे नी मिलही दे? ये मुड़ी म बोहे ना, हाँ, ये मुड़ी म बोहे ते का हरे? ये पोथी पुराण पंचांग हे महाराज, हमर घर बड़ अकन पंडित मन ला बला रहे हों सियाराम। अइसे देखिस हे, कथे हाथी से लेके चांटी तक के लिखाय हे जोड़ी। फेर तोर भाई बर जोड़ीच नी लिखाय हे किहिस कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे देखा भला, मेरे को देखा, कैसे नहीं लिखाया होगा, मैं देखता हूँ कथे सियाराम। राम राम सीताराम। भीमसेन के दिमाग खराब होगे, ओतका झन लिखिस तेला नी दिखे, तोला दिख जाही ले रे। देख पटकिस कथे सियाराम। राम राम सीताराम। भगवान कन्हैया एक ठन पंचांग ला धरिस कका। अउ का कथे? एती ल ओती पलटिस, कइसे? एती पलटिस, एती पलटिस, एती पलटिस, एती पलटिस कथे सियाराम। राम राम सीताराम। अब भगवान कन्हैया कथे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे लिखाय हे सियाराम। अब जेमे नी लिखाय रिहिस काकी, तेमे लिख दिस का? काबर? वो सरी जगत के पालनहार उही हरे सियाराम। काबर भगवान कन्हैया ब्राह्मण बन के आहे ना, है ना? पूरा जगत के जानने वाला हे सियाराम। जेकर बिगड़े तेकर बनाने वाला हरे कथे सियाराम। राम राम सीताराम। भगवान कन्हैया कोंटा म लिख दिस सियाराम कथे, ये देख महाराज, ये दे लिखाय हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे लिखाय हे? वाह, मैं मजाक करहूँ जी, ब्राह्मण होके। अच्छा लिखाय हे, तब बता, बता तो कोन से दिशा में कथे सियाराम? राम राम सीताराम। कोन दिशा हे, कोन गाँव हे, ओकर ददा का नाम हे, लड़की का नाम हे, पूरा ओकर खानदान के बारे में बता कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे तो ठीक हे महाराज, सुनो कथे सियाराम। राम राम सीताराम। उत्तर दिशा में जाबे महाराज, गांव के नाम हे अग्निगढ़ कथे सियाराम। राम राम सीताराम। जिहां के राजा के नाम हे राजा बहुबत कथे सियाराम। राम राम सीताराम। तेकर बेटी के नाम हे सियाराम पवन कुमारी, उही तुम्हर घर के बहू बनही कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे महाराज, हव। भीमसेन अतका बात ला सुनिस, खुश हो गे, मेरे भाई के लिए लड़की मिल गया कथे सियाराम। राम राम सीताराम। भारी नाचत हे, धान पूछ मार बुगुर बुगुर कथे सियाराम। राम राम सीताराम। भारी खुश हो गे मौसी, झन पूछो, ओकर खुशी कोई ठिकाना च नइये कथे सियाराम। राम राम सीताराम। ओतका बात ला सुनिस, मार नाचत कूदत आथे, कइसे? ला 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 ला। अउ ला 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 ला। डड़िया चघथो नहीं हो? हैं? नी चघो सियाराम। अब चघहू। हैं? मैं चघात हूँ तुमन ला का। मैं आहूँ तेकर सेती चघ जाहू। ए डड़िया झुपकते आबे वो। अरे लो नचते आबे ना। चलो तो सिग्नल दे हो। हाँ। गोदी डहन मत गोंजो ना। गोदी में गोंज के बजात हो। ओला कोन देखही? हैं? हे, ला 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 ला। भैया हे ते भगवान के चरण कमल में सियाराम 50 रुपया के दान दे सियाराम, नाम तो नहीं बताइसे, गुप्त दान दे सियाराम, अउ गुप्त दान ला महादान कथे, कथे सियाराम। जइसे देहस मोर कका, एकर ले जादा तोला देंव, वइसने आत रहय कथों सियाराम। राम राम सीताराम। काबर अब्बड़ दुरिहा ला ना, मोर डीजल पेट्रोल के खर्चा लागथे कथे सियाराम। राम राम सीताराम। काय नाम हे नोनी? भावनी। ये नोनी के नाम से सियाराम, भावनी नोनी 20 रुपया दे हे कथे सियाराम। अउ जइसे देहस मोर बहिनी, भगवान सदा तोर कल्याण करे, पढ़त लिखत होत होबे, भगवान तोर मन ला पढ़ाई लिखाई बर सदा बनाए रहे कथे सियाराम। भीमसेन राय मती मार नाचत कूदत आइस सियाराम। हौ, नाचत कूदत आया, अब माता कुंती को आके बताया कथे सियाराम। राम राम सीताराम। कथे दाई, काय बेटा, हमर भाई बर लड़की मिल गे सियाराम, बस हमला शादी के बात ला चर्चा ला जाके रखना हे कथे सियाराम। राम राम सीताराम। माता कुंती कथे, कोन गाँव में गा? कथे दाई अग्निगढ़ हे सियाराम। अइसे अग्निगढ़ हे बेटा, ले बने हे बेटा, कहीं नहीं होय। एक काम कर सियाराम। का दाई? तोर बड़े भैया धर्मराज ला कहि दे सियाराम, ओ सियान बरोबर हे, बने ओ चल दिही कथे सियाराम। राम राम सीताराम। ए आँखीच में परथे जी, हैं? एकदम बुगुर बागर, ए लाइट म नी जमत रिहिस होही का कथे सियाराम। राम राम सीताराम। ए सीधा डायरेक्ट जियो के नेटवर्क बरोबर ही पकड़ लेथे कथे सियाराम। राम राम सीताराम। माता कुंती कथे धर्मराज ला, ए बेटा, सुन तो कथे सियाराम। राम राम सीताराम। एती आ ना, तो धर्मराज बना होती ओकरे बर हे। हाँ, ये धर्मराज ला कथे, देख बेटा, ते एक काम कर, ते घर के सियान होथस गा, ते जा अग्निगढ़, लइका ला देख के आ जाबे, शादी के बात ला करके आ जाबे कथे सियाराम। ए धर्मराज का कथे, मोला कहाँ समय मिलथे वो? मैं गांव के पंचायत ला संभालों, गांव के सियानी संभालों सियाराम। मोला समय नहीं मिले कथे सियाराम। राम राम सीताराम। अब बात फूल गे, लड़की खोजे के तब एक ठन बात फूलता आगे, गोठिया देथों कथे सियाराम। राम राम सीताराम। पहिली सियान मन जाय सियाराम लड़की खोजे बर। कइसे कका? ते जानबे, पहिली लड़का मन नी जाय, लड़का मन घर में रहय, सियान मन देख के आय, सियान मन जे लड़की ल पसंद कर दिस, ओ पसंद हे, ओ खोरी रहय, त ओ ब्रेक डांस वाला रहय, अइसे सियान। हाँ, ओ शादी करना हे कथे सियाराम। राम राम सीताराम। हाँ, अउ कई झन के लाउड स्पीकर गोड़ रथे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ कई झन कइसे रथे, यहाँ डहान ला देखत हे, यहाँ डहान ला देखत हे, अइसे कथे सियाराम। राम राम सीताराम। त पहिली सियान मन लड़की खोजे ना सियाराम, त बने सज्ञान गुणवान ला खोजे कथे सियाराम। राम राम सीताराम। हाँ, बने सज्ञान ला खोजे, कोनो ब्रेक डांस वाला मत रहय, अउ कोनो अइसे वाला मत रहय। हाँ? हाँ। त कोनो लाउड स्पीकर वाला, गोल वाला मत रहय। त कोनो यहाँ वाला के, अइसे वाला मत रहय कथे सियाराम। राम राम सीताराम। हाँ, सियान मन खोजे ना एकदम बारीकी सियाराम। हाँ। अब आजकल जवान मन जाथे लड़की खोजे ला। जवान मन जाथे अपने मन हा। हाँ? जवान मन हो। या अपने मन जाथे स्पेशल कइसे? वो जींस, टाई, कोट लगा हे, हमार जाथे, अब जे का कथे, "ए, बुड्ढे लोग बिल्कुल साइड हो जाओ, जेकर चुंदी पाक गे ते मन," कथे सियाराम। अपने अपन जाथे मौसी, हव, अपने अपन मो, अपने अपन जाथे। अब बिल्कुल जितने बुड्ढे हो, बिल्कुल बगल हो जाओ, कथे सियाराम। राम राम सीताराम। त ओकरे ले एक लड़की मिलथे, गौकिल मौसी ते नी पतियाबे, मैं बतात हूँ, सही में वो स्पेशल जींस टाइम हो जाथे, ओकरे लायक लड़की मिलथे। कइसे वाला? जींस टॉप, तुरंत तत्काल ब्यूटी पार्लर ले आ रथे, कथे सियाराम। राम राम सीताराम। नहीं, देखबे लड़की मन ला आजकल नहीं, जानो मानो ब्यूटी पार्लर वाला से जाना माने 7-8 किलो तो बोरोप्लस ला लगा रहाथे तइसे। हो। अउ 2-3 किलो लिपस्टिक ला खा दे रहाथे तइसे लागथे मोला तो। मोट लाल लाल दिखत हे अलकरहा। हो। अब भगवान घलो दू किसम के हे। लेडीज मन के ब्यूटी पार्लर, हैं? अउ हमला सैलून, अउ काम ओतकीच होना हे। कइसे सियाराम? सही बात हे नहीं कका? काम ओतकीच होथे। हमन दाढ़ी बनवाथन, हमन बिरौनी रो खाथे, कथे सियाराम। का काम ओतकीच हे कथे सियाराम। राम राम सीताराम। एकर मन ला डिजाइन डार के लिख दे, ब्यूटी पार्लर। अउ हमन ला खसवाहा बरोबर सैलून। हाँ, जेकर कोई लून नहीं हे, वो सैलून हे नहीं, अइसे हे सियाराम। हाँ। अब वो बात खुल गे तब बताओ भाई, तुंहर गाँव के बात नोहे, हमर गाँव के बात हे कथे सियाराम। राम राम सीताराम। त अइसने ढंग के सियाराम। धर्मराज किहिस मैं नी जांव, त धर्मराज का कथे, एक काम कर ना सियाराम, भीम ह घलोक सियान सही हे, भीम ला भेज दे ना कथे सियाराम। राम राम सीताराम। भीमसेन रहा दाई, वो मोला कहाथे कि खुश हो गे, मोरे नंबर लगाथे सियाराम, मैं तो जाऊंगा कथे सियाराम। राम राम सीताराम। माता कुंती कथे, बेटा भीमसेन, एक काम कर गा, तोर बड़े भैया नी जांव कथे सियाराम, तिही जा बेटा, बर बिहाव के बातचीत ला बने ढंग के करके आ जाबे कथे सियाराम। राम राम सीताराम। भीमसेन माता के आज्ञा ला पाइस सियाराम, या सुंदर ये दे चलत हवे कथे सियाराम। राम राम सीताराम। डारी रे डारी मने मोहि डारे राम तोरे चंदा जैसन चेहरा। ओ रामा चंदा जैसन चेहरा मने मोहि डारे राम तोरे चेहरा आँखी म झूलत रहिथे राम। दोनों हाथ ल उठा के, आलसी नी बनना हे, बतात हँव, रात होत जात हे, तुमन ह घेर जात हव। दोनों हाथ लगो। हाँ। अब नी कहँव, एकर बाद अब बोलबे नी करँव। सही कहँव तो नी बोलँव। हाँ। हे डारी रे डारी मने, डारी राम तोरे चंदा जैसन चेहरा। ओ रामा चंदा जैसन चेहरा मने, मोहि डारे राम तोर चेहरा, आँखी मा झूलत रहिथे राम। ओए। ए दे दाई, भीमसेन महाराज रहय ते जंगल के रास्ता पकड़िस सियाराम। कते डहान के? सीधा धमतरी से निकलिस ना, सीधा नगरी रोड ला धर के, सीधा डायरेक्ट जंगले जंगल, जंगल जंगल मोहरे ओहरा होत गरियाबंद पहुंचिस। गरियाबंद ले घटा रानी जतमई, घटा रानी जतमई से सीधा तालेश्वर पहुंच गे कथे सियाराम। राम राम सीताराम। तालेश्वर के तीर में आइस मौसी, अउ देखिस सियाराम बांध ला ते मुहूं ल फाड़ दिस कथे सियाराम। राम राम सीताराम। बांध ला देखिस ते मुहूं ल फाड़ दिस सियाराम, यहा का ए दादा, मेला कइसे ढंग के पार करहूं कथे सियाराम। राम राम सीताराम। अब पार करहूं, करहूं कइसे? काबर? अग्निगढ़ के चारों मुड़ा सियाराम, आगी के नदिया बहत हावे कथे सियाराम। जंगल जंगल गिस मौसी, अग्निगढ़ के तीर में पहुंचिस सियाराम। अग्निगढ़ के चारों मुड़ा दाई आगी के नदिया बहत हे सियाराम। अब वो आगी के नदिया ला पार करना हावे कथे सियाराम। अब जरा सोच के देखिए मौसी, इहाँ तो पानी के नदिया, नदिया कहूँ बाढ़ आ रथे ना, वो पानी के नदिया ल पार करे बर आदमी सोचे लाग जथे, हैं? वो तो आगी के नदिया हे सियाराम। अब वो पार करना हे, ले बता त भला कैसे ढंग के नहाही कथे सियाराम। पानी में ते कैसनो करके बाँची जाबे मौसी। फेर आगी म बाँचने वाला नो हे कथे सियाराम। राम राम सीताराम। चनचन ले ठेठरी बरोबर लेसा जाबे मौसी। त चनचन ले लेसा जाबे ठेठरी बरोबर कथे सियाराम। राम राम सीताराम। तब सही बतात हँव, लेसा जाबे। भगवान कन्हैया द्वारकापुरी में बइठे रहा दाई, परीक्षा लेथे सियाराम भीमसेन के। भीमसेन रहत तेम कोन ला याद करी? माँ जगत जननी माँ शेरा वाली ला आज याद करत हावे कथे सियाराम। यह तो लक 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 आगी हे ते करत हे दाई। आज ये आगी के नदिया ल मोला पार करना हे दाई, तहीं मोला ज्ञान बुद्धि दे कथे सियाराम। राम राम सीताराम। आओ सियाराम, आपको एक छोटा सा झांकी दिखाते हैं कथे सियाराम। राम राम सीताराम। अब लाइन में जल्दी लगो ना, धीरे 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 आते हो। हाँ, ए महिषासुर, हाँ, जल्दी दे। हाँ, ऐसे ओती मत कर, एती कर ऐसे। ये डहन टावर पकड़ही, ये तो इहाँ जियो के नेटवर्क नहीं पकड़त हे। ऐसे कर ना, एती देखही सकल ला, ओ डहन कोन देखही? हाँ, हाँ, ऐसे भाला ला। हाँस मत, गुस्सा में रहिस हे ओहा। ते हाँसथस। ऐसे फड़फड़ाओ न सियाराम। हाँ, ऐसे वाला। हाँ, ये ऐसे फड़फड़ाना है सियाराम। का? ढेरियाना नहीं है, ऐसे। हाँ, हाँ। हाँस मत ना, गिजिर गिजिर हाँसथस। हाँ, ऐसे मोला गुस्सा में देखत हस, तइसने देख। हाँ, ऐसे। अब मोला मत धसा देबे, उही ल धसाबे। वाह। ओला धसा ना, जतका धसाना हे ततका। मोर डाहर ल मत धसाबे। वो लाइट ला मत देखो, नो हे कैमरा, आगू डहन लगे हे। हाँ, आगू डहन लगे हे। अब मुचुर मुचुर मत करना। वह देख, मोर डहन ला मत देख दादा, ओला देख, घुसता घुसता ओला मार। ये वो महिषासुर, ये नौ रूप के देवी सियाराम, ये चंड अउ वो मुंड कथे सियाराम। राम राम सीताराम। ये हमारा झांकी है सियाराम। हाँ, हाँ, अब रेडी हो ना? चलन। लक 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 करत हे दाई। तोर दुनो नैना वो दाई गजब खुले रा। ए लक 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 करत हे दाई, तोर दुनो नैना वो गजब खुले रा। ये गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले राम। ये गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले राम। हे, दाई, तोर दुनो नैना वो, गजब खुले राम। तोर कृपा ले ये गाँव ल मनो बांधव खेती खार वो। बांधव खेत खार ओ दाई, बांधव खेत बस्तर मा दंतेश्वरी मैया या, अउ डोंगरगढ़ बमलाई हो, या पहाड़ी सिया दाई, रतनपुर महामाई ओ दाई, रतनपुर महामाई। तहू मन गाहू। कैसे मौसी? एमन ला जोजियाय कर ना वो। त ढेरिया दे। हाँ, गाहू मोर संग में। हाँ, चलो। अउ लक, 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 लक। ले ना वो। ले गाओ। चलो। अउ लक, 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 लक। ले ना गा। मैं 200-200 किलोमीटर से आया हूँ, मैं के झन, तुमन संग दू त, आप लोग भी संग दो मेरे को। एके झन कर दू का सियाराम, दुर्गा माता खिसियाही, तूने ढंग खुद ही बता देती। हाँ, चलो। लक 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 करत हे दाई, तोर दोनों नैना बाग रसिया। ए गजब फूले दाई, गजब फूले वो, गजब फूले दाई, गजब फूले राम। ए लक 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 करत हे दाई, तोर दोनों नैना वो, गजब फूले राम। भइगे, भइगे, हालो मत चल। अपन अपन पोजीशन में आ जाओ कथे सियाराम। राम राम सीताराम। अब झांकी वाला रहितेन त शुरू से आखिरी तक देखातेन, ले कका नहीं, थोड़ा थोड़ा ब्रेक ब्रेक ले लेके देखाबो कथन सियाराम। राम राम सीताराम। भीमसेन महाराज ल माँ जगदम्बा, माँ आदिशक्ति, माँ भवानी के आशीर्वाद मिलिस सियाराम। ओकर शरीर जोन हे सियाराम, वज्र के होगे कथे सियाराम। राम राम सीताराम। अब वज्र के होइस ने सियाराम, माँ जगदम्बा कथे, जा बेटा, मोर आशीर्वाद तोर संग में हे। आगी में रेंगबे कका, तोला कुछु नहीं होय कथे सियाराम। हाँ, आगी में रेंगबे, तेरे को कुछ नहीं होगा। मैं जाहूँ भले लेसा जाहूँ कथों सियाराम। राम राम सीताराम। ई आज भीमसेन हे दाई, या सुंदरी अग्निगढ़ आज पहुंच गे कथे सियाराम। राम राम सीताराम। आई अग्निगढ़ में पहुंचे हे सियाराम, या सुंदर राजा के घर ल पता लगात हाबे कथे सियाराम। जइसे अग्निगढ़ में प्रवेश करिस सियाराम, एक ठन तरिया रहिस हे, तुंहर गांव म ओकर बांध हाबे नहीं मौसी, तइसने वाला हे। एक ठन तरिया रहिस हे, में दू झन पनिहारी रहिस हे, त उही भीमसेन रहय ते सुंदर पानी पी सप सप ले कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ उही म पानी पी सियाराम। अउ उही पनिहारी मन दू झन रहय सियाराम। हाँ, पनिहारी मन वो। तब ओ मतलब चिलई, एक मौसी कथे सियाराम। अई सुनत हस वो, सुन ना मौसी, अई सुन ना सियाराम कथे सियाराम। मोला राजा भावत के घर में जाना हे मौसी, उकर घर के पता ल बता देते का कथे सियाराम। अई, ते राजा बहावत के घर जाबे गा? आहा, ते कोन गांव रथस गा? ओ झन पूछ, राख लमाक लमाक पूछत हे, कथे सियाराम। राम राम सीताराम। कथे भैया, ये रद्दा ल धर के जाबे ना, सीधा सबले बड़े जे मकान हे, उही हरे गा राजा बहावत के घर, कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे दीदी, बने बताए वो, ले मैं जाहूँ, कथे सियाराम। राम राम सीताराम। भीमसेन महाराज ओमन ला पूछिस, ओमन दोनों कोई रेंगत रहा सियाराम। भीमसेन कथे देखिस त, जब इहाँ के पनिहारिन मन इतना ब्यूटीफुल है सियाराम, और राजकुमारी कितना ब्यूटीफुल होगा, कथे सियाराम। राम राम सीताराम। अब जरा सोच के देखिए सियाराम, इहाँ के पनिहारिन मन इतना ब्यूटीफुल है, वो कितना ब्यूटीफुल होगा, कथे सियाराम। राम राम सीताराम। त का कथे सियाराम? तोला देखे बर नैना तरस जाथे राम, तोला देखे बर नैना तरस जाथे राम। तुमन एकदम ताल में ताली बजाहू, मैं गाहूँ तइसने, जइसे मन मटकबो उसने बजाहू। चलो। तोला देखे बर नैना तरस जाथे राम, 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 तोला देखे बर नैना तरस जाथे राम। कोन जनी काए जादू, कोन जनी काए मोहनी, कोन जनी काए जादू, कोन जनी काए मोहनी, मोला खवाए राम। तोला देखे बर नैना तरस जाथे राम, तोला देखे बर नैना तरस जाथे राम, तोला। तोला देखे बर नैना तरस जाथे राम, देखे बर नैना तरस जाथे राम। ए दे मौसी, भीमसेन हे ते खोजत, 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 खोजत राजा बहावत के महल करा पहुंच गे, कथे सियाराम। राम राम सीताराम। राजा बहावत के महल कर पहुंचिस सियाराम, दू झन मंत्री मन रहा, ओमन ला पूछथे, ए महाराज, राजा बहावत घर में हावे का, कथे सियाराम। राम राम सीताराम। महाराज को पूछते हो जी? यस, यस सर, महाराज को पूछ रहा हूँ ना, कथे सियाराम। राम राम सीताराम। वो अभी इस वक्त घर में है क्या, कथे सियाराम। राम राम सीताराम। वाह, वाह, घरेच में हे महाराज, कांहचो नी गे, ओकर का काम बूता जी? वो घरेच में रथे ना, कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे? ते ठीक हे महाराज, एक काम कर, मोला ओकर से मिलना हे दादा, ते मिला देना जी, कथे सियाराम। राम राम सीताराम। मंत्री महोदय रहा ना, ये कथे, चल भैया, मैं तोला लेगत, चल ना कनिक रेंगना। फिलहाल के लिए राजा बात हे, ये दे महाराज, घर में आबे, संधि भेंट करना, संधि भेंट कर ले, अभी असन बाद में मौका नहीं मिले। अउ का दांत ला खींच ले करथे। अइसे लेके मिलिस कथे सियाराम। राम राम सीताराम। मिलिस सियाराम, राजा बहावत कथे सियाराम, मैं आप ला नी पहचाने महोदय जी, आप कोन गांव रथो, अपन परिचय बताओ कथे सियाराम। राम राम। परिचय पूछत, कइसे मौसी, कइसने वाला? परिचय पूछत, कइसने वाला? उही वाला। मैं बताऊं? कइसन वाला सियाराम? चल मैं बतात हंव, तुमन सिग्नल मिलत हे, ओ पाला तुमन देख लूहू। तैं कोन गाँव रहिथस राम, मैं हा नइ तो जानव राम, रामा तोर नाव बता दे राम। भैया तोर नाव बता दे राम। कोन पूछत हे? राजा भावत। कइसे? तैं कोन गाँव रहिथस राम, मैं हा नइ तो जानव राम, रामा तोर नाव बता दे राम, रामा तोर नाव बता दे राम। तैं कोन गाँव रहिथस राम, मैं हा नइ तो जानव राम, तैं कोन गाँव रहिथस राम, मैं हा नइ तो जानव राम। हस्तिनापुरी म रहिथंव, अउ भीमसेन मोर नाव राम, अउ पांडु पुत्र कहिथे मोला भैया, लड़की खोजे ला आए हों। अपन परिचय बताइस सियाराम का, मैं हस्तिनापुरी रथों महाराज, मैं पांडु पुत्र भीमसेन हों। मोर छोटे भाई बर मैं लड़की खोजे ला हों। हाँ? तैं जाने डारे राम। का? तैं तो जाने डारे राम, मोला तोर नाम बता दे राम, रामा तोर नाम बता दे राम। तैं तो जाने डारे राम, मैं हा नइ तो जानव राम, तैं हा कोन गाँव रहिथस राम, मैं हा नइ तो जानव राम। तुमेश राम भुंजिया कथे सियाराम। राम राम सीताराम। कुमारी दीपिका भुंजिया कथे सियाराम, ग्राम तालेश्वर के रहइया ए कथे सियाराम। राम राम सीताराम। अब भगवान के चरण कमल में सियाराम आल पिन लगा के 50 रुपया दे हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अबे का लिखाय सियाराम? मंडारी पत्री। गलत तो नहीं पढ़त हों ना? अइसने आना चाहिए। मंडारी पत्री के उचैया। अच्छा, ये भंडारी भैया पत्री उचरिया। हाँ, मैं मंडारी पढ़त रहेंव, सॉरी, धोखा हो गया। भंडारी पत्री के उचैया हे ना, सियाराम धुरू अउ सरिता बाई धुरू, ग्राम तालेश्वर के रहइया सियाराम, यहू आलपिन लगा के 50 रुपया दे हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ एक झन भैया 50 रुपया अउ दिस सियाराम, गुप्त दान कथे सियाराम। राम राम सीताराम। जइसे देहो भैया भगवान सदा कल्याण करे, वइसने देते रहो कथों सियाराम। राम राम सीताराम। मोर खर्चा पानी निकली वो मोर लइका मन के कथे सियाराम। राम राम सीताराम। हाँ? भीमसेन ला मौसी, भीमसेन हे पूरा परिचय बताइस सियाराम। राजा भौबत ला कथे, महाराज, मोर पूरा परिचय बता रहे, मैं सुने हों आपके घर में शादी योग्य कन्या हे सियाराम। हाँ, आपके घर में शादी योग्य कन्या हे सियाराम। मैं उही संदेश ला सुने हों, तब आपके घर में आ हों कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे महाराज, हो, उही संदेश ला सुने हों महाराज, तभे त आ हों कथे सियाराम। राम राम सीताराम।